बोली बोली महेंद्रनाथ की मनीष रक्सौल रिकॉर्डिंग बाय बीड़ा स्टूडियो ताजपुर। छोटका देवर घूम के आइली बाटे सऊदी कहेला बाबा धाम लेके चलम भौजी। छोटका देवर घूम के आइली बाटे सऊदी कहेला बाबा धाम लेके चलम भौजी। सखी के मारादा मिलल डराइवर, सखी के मारादा मिलल डराइवर, सावन में देवघर घूमेला। एगो हमारे भातार बाकी गाजा पिएला। एगो हमारे भातार बाकी गाजा पिएला। छोटका देवर घूम के आइल बाटे सऊदी कहेला बाबा धाम लेके चलम भौजी। छोटका देवर घूम के आइल बाटे सऊदी कहेला बाबा धाम लेके चलम भौजी। सखी के मारादा मिलल डराइवर, सखी के मारादा मिलल डराइवर, सावन में देवघर घूमेला। एगो हमार भातार बाकी गाजा पिएला। हमार भातार बाकी गाजा पिएला। एगो हमार भातार बाकी गाजा पिएला। मिक्स बाय डीजे मनीष राज। डीजे मनीष रक्सौल। चढ़ल बा सावन किलो मिले रोजीना, बाबा के बूटी पक पिए रोजीना। चढ़ल बा सावन किलो मिले रोजीना, बाबा के बूटी पक पिए रोजीना। कहेला बाबा के फैन होई सखिया, पिए खातिर उठी जाला आधी रोटिया। कहेला बाबा के फैन होई सखिया, पिए खातिर उठी जाला आधी रोटिया। दोस्तवा के साथे पिएला जाके, दोस्तवा के साथे पिएला जाके, जय जय महाकाल बोलेला। एगो हमार भातार बाकी गाजा पिएला। एगो हमार भातार बाकी गाजा पिएला। डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय बीड़ा स्टूडियो ताजपुर। एक बाजार से लिया मेला रोजो, कहेला देवरा संगे देवघर के जोजो। एक बाजार से लिया मेला रोजो, कहेला देवरा संगे देवघर के जोजो। मंटूरा जाके कैसे समझाई, रंजित मिल के कैसे बतालाई, मंटूरा जाके कैसे समझाई, रंजित मिल के कैसे बतालाई। एकरा से निमन बाटे सौरा बाबा, एकरा से निमन बाटे सौरा बाबा, जे भोलबम के गाना लिखेला। एगो हमार भातार बाकी गांजा पिएला। एगो हमार